जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत है मोक्ष अमृता व्लॉग में। तो संगवारी हो, देख सकथो अभी सुबह के टाइम हरे, पापा सन देख सकथो, ये दे हमन ह, ये दे मुही ला छेंके आए हन। ये फूट गे रिहिस संगवारी हो, बहुत बड़े, अउ कुछ दिन पानी गिरिस तेकर नाम से पूरा फूट गे रिहिस हे। तो ये पथरा ला जगह दे हन बीच में, ये दे, अउ ये आखी पाखी माटी ला पटकत हन, दर्री ला, देख सकथो ये दे पापा नान के पटकत हे ये दे। पूरा पथरा ला भोला के लग गे रिहिस संगवारी हो पानी ह। देख सकथो आप मन, मैं नीचे साइड ला दिखावत हों, तो देख सकथो दे नीचे साइड दिखत होही पूरा पथरा मन हवे दे। ये पूरा पथरा पूरा देवारी संगवारी हो। ये दे, ये ला इसने दे देहन, ये दे पथरा ला जमा देहन, ताकि पानी ऊपर से छलक के जाए करके। तो आप मन ला दिखावत हन कैसे बांधथे तेला। देख सकथो ये दे पूरा बाहर भोला के लग गे हे, अब रेती वहा दे, रेती मन पूरा, माटी मन पूरा चले गे हे नीचे साइड, पूरा घोल दे हे, मतलब पूरा पथरा देवारी संगवारी हो। मैं जेसीबी में कढ़वा के जगह पूरा उल्दा दे हन पूरा पथरा मन ला। देख सकथो पापा ओदे डोहारत हे। अउ देख सकथो ये पथरा के नीचे में हे देथन ये डारा, अउ ये का डारा तेला आप मन ला मैं बता देथों संगवारी हो, ये हरे सेन्हा के डारा हरे संगवारी हो। आप मन भी इसे देख सकथो सेन्हा के डारा ला, अउ एकर ऊपर में माटी देबो संगवारी हो। आप मन भी इसे माटी दे सकत हो, नाका बनाहू तो। ये मतलब छलक के रही संगवारी हो, जब पानी गिरही ना तो छलक के रही पानी ह ऊपर साइड ले। हल्का सा छोड़े रहिस संगवारी हो नाका, तेकर नाम से घोलत घोलत पूरा घोल दिस संगवारी हो, देख सकथो। अउ पथरा मन घलुक रहिस हे, पूरा भोला के लग गे, बड़े बड़े पथरा रहिस हे। तो देख सकथो संगवारी हो, दे पापा ह अकेला काम करत हे, दे रापा में कोड़ कोड़ के लेगत हे दर्री ला, ओकर ऊपर में दिही सेन्हा, ये दे सेन्हा दे हन, सेन्हा डारा, ओकर ऊपर में दे जाबो। तो आप मन वीडियो बने रहो संगवारी हो, लास्ट तक देखो वीडियो ला। ये देख सकथो, दे पापा हे दे खूंद खूंद के, तो मस्त मजबूत होही, जब खूंदबे तब मजबूत होही संगवारी हो नाका ह। तो अभी पानी गिरही ना संगवारी हो, तो पूरा खेत में भर रही टमाटम, ओकर ऊपर से जही छलक के। तो देख सकथो संगवारी हो, मैं अभी आगे हूँ खूंदे बर दे, खूंदा रहे। अउ देख सकथो संगवारी हो, नाका बन के तैयार हो गए। अब एकर ऊपर से जही छलक के संगवारी हो, देख सकथो, पूरा दर्री के देवा हे दे, तो नीचे में पथरा देवा हे। तो संगवारी हो, वीडियो पसंद आइस होही तो लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करो संगवारी हो। आज के लिए बस इतना ही, कल फिर मिलबो अगले वीडियो में।